अस्सलाम वालेकुम नाज़रीन, तव्हां ॾिसी रहिया आहियो STV न्यूज़। ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। ताज़ातरीन अपडेट में वली मोहम्मद चाड़ो हाज़िर आहियां। सिजावल सिंध मलाह फोरम ज़िले सिजावल यूथ ऐं मर्कज़ पारां सन में मलाह जो ख़बरूं मस्मार कंदड़ ज़फ़र शाह ख़िलाफ़ सिंध मलाह फोरम सिजावल ज़िले सदर नूर अहमद मलाह, यूथ ऑर्गेनाइज़र गुलशेर मीर बहर, नवाब रूपाई, अता मोहम्मद मीर बहर जे अॻवानी में पब्लिक पार्क खां रैली कढी मुज़ाहिरो कयो वियो। अॻवाननि ॻाल्हाईंदे चयो त सिंध में वॾी आबादी मलाहनि माहिगिरनि जी हुजण बावजूदि खेनि हर दौर में नज़र अंदाज़ कयो वियो आहे। सन शहर में शरपसंदनि पारां मलाहनि जी क़दीमी क़ब्रिस्तान जी क़बरुनि जी खुले आम बेहुरमती आहे, जेका मलाहनि जी क़बरुनि जी बेहुरमती न आहे पर पूरी इंसानियत जी बेहुरमती आहे। इहो वाक़ियो गैर इंसानी, गैर अख़लाक़ी ऐं गैर शरई आहे। उन्हनि वज़ीर आला सिंध, सूबाई वज़ीर ऐं SSP जामशोरो खां घुर कई आहे त फौरन सन शहर जे रहवासी मलाह बिरादरी जे क़बरुनि सां बेहुरमती कंदड़ ज़फ़र शाह खे गिरफ़्तार करे मलाहनि सां इंसाफ़ कयो वञे।